तहरा उठावा के ललिया होई कानवा के बहलिया अरे तो अखिया के तुहरा कहजारवा किए हो धन अरे होई पागल बनवली बा हरि नाकी के नथुनिया तो हई सिनेमा के तहरा सिंगार वाह हाँ हाँ अरे बाप हो बाप गर्मी ढेर बा आई चैता भी हो गइल बा तो एक लाइन में चैता और आदर्श भैया के फरमाइश बा हां चैता। अच्छा एगो हमारे गाड़ी की ओहो अच्छा किए बाटे की गाड़ी सुने वाला बा नाम हमरा के बता बैठल सामने ही बैठल बनबो के गरिया का नाम हो नीतीश जी। नीतीश जी हाँ अरे कि नीतीश ताहर बहिनी छिनारी वाह वाह हमनी के भाई लड़की पार्टी से आइल बानी जा हाँ नो अरे कि है नीतीश ताहर बहिनी छिनारी अरे का अरे कुछ ना रोड पर तो है राम हकेली मोटर गाड़ी है राम हकेली मोटर गाड़ी अरे काहे राजा राम भैया अरे तो भइल बाड़ी छुड़िया कटारी भइल बाड़ी छुड़िया कटारी इनका यहाँ खाती कहे के बा यहाँ के बहिन खाती कहे के बा अरे कि उ कागज के अंगुरी से छुइए तो उ गुलाब हो जाई और पानी में अंगुरी डली है तो उ शराब हो जाई और उनकर रूपवे बैसो जवान का के तो छोड़ा बुढ़ाओ के नियत खराब हो जाई अरे कि भइल बाड़ी छुड़िया कटारी भइल बाड़ी छुड़िया कटारी है राम हकेली मोटर गाड़ी है राम हकेली मोटर गाड़ी रे अरे का अरे तो रहरी के तीन गो पाता तीनों का चनार जी राजा राम भैया अरे के रहरी के तीन गो पाता गुड्डू बाबू हाँ हम चाहब कि नीलम जी भी आ जाए मंचवा पर। अच्छा नीलम जी हां कोनो बात ना दर्श भैया चल ठीक है कोई बात नहीं कोई बात बस ए भैया ना ना ठीक बा हाँ एक बात हाँ ठीक बा नीलम जी भिवानी धनंजय भैया भिवानी दोनों आदमी हाँ ठीक बा गाना के बाद सबके बुला लो ठीक बा कहे के बा कहा अरे कि रहरी के तीन गो पाता अरे तक तीनों का चनार जी अरे का तो नीतीश जी के तीनों बहन या तीनों के तीनों छिनार जी नीतीश जी के तीनों बहन या तीनों के तीनों छिनार जी क्या बात है। अरे बाप हो बाप तो ये गोही आई गड़ला बिगड़ा अरे तो होई मझली तो खिलाड़ जी अरे का तो छोटकी ही आजरी देवे पर तैयार छोटकी ही आजरी लाला देवे पर तैयार ढेर गाड़ी सुन लो हाँ नो एगो हाँ हाँ किरिम झिमा रिमा झिमा अरे है देवा बड़ी सी गईले तय बयाना में पड़ी गईले काई हो मन धीरे धीरे बयाना में पड़ी गईले काई हो मना धीरे धीरे भावल ए अरिका
कैसे? पानी भरे चलेली छीना रोटी ते सके बहिना। ए भाई यार आ जाइदा ई बताई कि रउआ केस भैया में का कंपटीशन बा। ई हेलो कोनो रिलेशन होगा तो रउओ के गरियावे के कहत नहीं। गिंडा स्वामी ये जो तुम खेल खेल रहे हो वो मेरे बाप दादा खेला करते थे। क्या बात है, क्या बात है? आज ठीक है ठीक हाँ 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 ठीक बा का भइल बा। चलिए एक गाना आप उसका धनंजय भैया कार्यक्रम को संपन्न किया जाए। अच्छा ठीक है ओके लास्ट गाना एक गाना उसका धनंजय भैया और हाँ। फिर कार्यक्रम को संपन्न किया जाएगा। चलिए जरूर हाँ लतारी में गावत है ठीक बगा हाँ बस लास्ट एंड फास्ट चिंता मत लास्ट बस कहे के बा और आई चैत के माहौल चलते एगो चैते